पैसा भाड़ा ना ले थोके पैसा तो पैसा रहता चलिए हम घरे हम तारा के दे। अब देख घरे दुआरे का जाए के बा पहले कौनो गाड़ी पर बैठत होखबू त ड्राइवर बीचे रास्ता गाड़ी रोक के भाड़ा असुलत रहस उ तो बात बटले बा ऐसे कि ढेर जानी बाड़ी कह के भरे नहीं खे इतना बा इतना कम बा 20 रुपया की जगह पर 15 रुपया 10 रुपया दिया जाए। देखा तू चाउर गहूं लेल चाहत हो तुम तो चाउर गहूं दे दे। भिख मांगा हई उमर दे तब तू का लेबो एगो चुम्मा दे दी देखा मारा थपारा वाले ना के मुंहवा तुरंते फाटे दे। अब मुहवा फाड़ियो देबू चल आ चढ़बो करबू एक के थप्पड़ में ना उंजीबो हमरा के का समझ ले बड़ा जानत नहीं कोबे खिसवरी खरियाना में भगाते तुम के का समझ ले बड़ा संतोष पागल के मेहरारू का कि जौन चीज मन करे वही चीज बैठ के चल दे कहनी हां तो संतोष पागल के मेहरारू होगा तो चालान का बड़ उनकरा से पगलू से पर लाज शर्म लगे के चाहिए पानी पिलता रोट सुखा हटबा कि ना हटबा जैसे आओ तोरा पानी पिया के पटैबो अपना संगे सटैबो हां अच्छा ये बताओ कि काहे ना हमरा से लड़की पटेली सहू और उपना ने खय गण सुपने खले हाल बा सारवा ढेर खराब बानी का जब तू नहीं खूब पटत त कुंवार कहां ले पटिहस त का बिहल बन त खराब बनी खराब नहीं खूब हां आजकल के कुंवर किन के नाम में बा कुंवर बड़ी सन। अच्छा मतलब कि खाली बियाह भर बाजे बाज जाता बियाह से पहले ही केहू के सरवा बाजा बाज जाता आने अगुओ दुआर पर नहीं खियावत अगुआ आओ चाहे न आओ बुझा गइल। अच्छा ये बताओ प्यार करबू कि ना करबू ई बताओ किराए मान से चल जेबो कि ना जेबो। अब तू चलबू तो काहे ना चलब का चलबू तो रे का हो बाबूजी बाबू ला पानी पी ला का सारा पानी पी आ ई मैया ई सरवा भागे के प्लान बनौले बड़ा सकारे के तू का देख के कहत रही बतिया कि भागे के पालन बनैली बड़स ई बताओ तोरा कहत रहे कि अरे बच्चा बियाह शादी कर रे मार अगुआ पगुआ धागा सा ना बाबूजी अबे बियाह ना कर हमर लाइफ बिगड़ जाई हम कमा धमा के कुछ अच्छा बनना चाहत है सर फिर लीला हो गई छने भर में का लीला हो गई ई कहां के मेरा भी अरे कहिया के कैसे चक्कर चल था कहिया के हे बुढ़ाऊ दिमाग तार खराब बा करबूत बुढ़ाऊ ना तैला उरिया देखला मारब जाने लाउ ना पसंद देबू बैग नहीं आहे सारो के इनकरो के मारब देखा एगो तरकनी मेहरारू बाड़ी ई बतिये नहीं खी बनत ओहो कहिया से सेटिंग चल था कहिया से हमार लड़का के फसौले आऊ बताओ हो कहिया ले बिना फंसौले बा भत्तार के बनी के बकचोनरा के फसाईबो। ए बुढ़ाऊ हमरा चलता है ठीक बा जे बैठ के आराम करतनी है पेड़ के जरी छांव हम बैठल बानी बुझा गइल। देखो कौआ बोला था सही बात है पूरा बोला था सही बात है तू अब हमके उल्लू बनाइबो कि रास्ता चलत है कि कास्ता चलत है बता रे साला कहिया कहिया चक्का छता माई अरे चक्कर काहे के चक्करो चलावे के रही ऐसन मेहरारू से हम चलाईब अच्छा सुंदर हम तारा से चलाईबो देखा ढेर देखा ढेर तू लोग बाप बेटा ना तो बोला जा अबे बाबू से मरवा दे लठिया उठाइया दागा गुंजिया दिया अब जानत नहीं खूब तू चुप रह पहले का से पूछ लेवे दराई भाई बढ़िया से देखा हमार लड़का के ना बढ़िया घर में शादी करेगा तू चक्कर चलावत हो चक्कर मत चलाव ठीक है अब जौन पहले का कलू ना कलू वो कुल बात के भुला जा ठीक है पगलैले भैया दिन दहाड़े दोनों जना के गोली मारवा दे गोड़ावा घसीट के ले जा कोने फेंकवा दे चिंता नहीं हम दूर के ना हनी बुढ़ाऊ ठीक बा परसिए के हनी अरे ये हमारे घर में जाई तई ई बाप रे बाप ई त ए बुढ़ाऊ ए धकेला मत बाबूजी के ता बोला जमा ढेर चुपचाप बनी होता रे कपार पर चढ़ला होता जा ये रास्ता चलता है हो आई गाड़ी बस ना मिलला तो आके ये छहा तड़ी मारे की तर बतवे सड़क जाई बुढ़ खिचड़वा लूरे ढंग नहीं के बोले के हम जानी साला कह के तू ठलाली पर पूरा लोग भाग हां देखा बुढ़वा नतिया के तनक की मारता देखा नतिया मत कहा उनकर मेहर ना हो तुम अपने बोला अपना बाप बोलवा है बुढ़वा
अरे ऐसा ही कह के तुम्हार ना करवा देबो। अरे साता बैठ के सट के बतियाओ तरस हम का जानी रे। हम जानी कि उड़ानता वाला सिस्टम बाकी उड़ के भगा दे। आ तू ये जा खरियाना छोड़ के कहां चल गिरल है? लाइटिंग लागल चल गए नहीं मैदान में। बचत नहीं खे खाए न। अब पुरान हो गए तो जिंदगी भर ना इंजन रही तना लंगिया तोरा नहीं रही था वो घर तारी बहुत जहाँ तू खात रहे ना आधा किलो ना ता हम तोरा उम्र में 1 किलो खाता रहे। ला वही से न शरीरवा बतावत नहीं खे कि जवानी पके खइले बड़ा पानी पिया। जवानी बा खैले आई कतनो हमार शरीरवा नहीं के तू लड़ा के देखे 4 जना के मारा पसार दिया जा समझ ना। रास्ता चले में ढहत न चलेला 4 जना के लड़ाईबो। खानावा कहाँ दे खाना नहीं ले कहेला कि एके टाइम खाइना ए बिना खइले 4 बेर होगा तोरा खा के का करबो? आज कैसा तब भूख नहीं लाग रहा ले धर चल उधर मैं कुल उठा के सरसों से कुलियावा भेजिंगा मैं कुल खेत में ले से बूढ़ी पानी के दिन बा जा तनी भौजी के लिया के आइब तब। हां ला भौजी के लिया के आओ तनी गुरही उरी करा के। अच्छा ठीक बा जो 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 साला हम